सूं। अच्छा। रोज लड़े से रे तू आइए सुबेर सिंह भाई। जे मेरा छोरा लाखां में एक है, तो बहू भी उसके जोड़े की ए ल्याऊंगी। असल ते तो जिसी माँ उसा ए बेटा, दोनों के दोनों नीत के माड़े। तैयार तो मैं हमेशा रहूं, चाहे चाल, पर नू बता, शाम ने कै बजे उल्टा जाऊंगा? या तो किम्मे भी ना रही, कती खाली हाथ आ रही है। बाप ने न्यू भी ना होई अक एक संदूक तो दे दे। बेबे, के जमा ए धरती में टिक रही है? धरती में हाथ टिक रहे बेबे, पांच सूटां में घाल रखी है कती। करे के थी, इससे तो बूझ ले, बचपन का यार था सोकी मेरा, उसके गेल्या काला मुंह करवाती हांडे है, और तो और यो पाप भी उसका लिए हांडे है। अरे इब इन खोरियां में बड़ी रहेगी, एक छोरी देखण भी चालैगी। आगले बाट देखण लाग रहे हैं, फोन पर फोन आण लाग रहे हैं। स्याणा, तेरे ती कै बै समझा ली अक छोरी तो मन्ने देख राखी है। तू घणी अगाऊ ना चाल्या कर, मन्ने देख राखी है छोरी। बहू गेल 24 घंटे मन्ने रहणा है घर में, तो मैं अपणे हिसाब की देख के ल्याऊंगी। तन्ने रहणा सै तो न्यू कोनी के तेरी ए चालैगी, किमे मर्द माणसां की मान लिया करे, सारी सोच के करणा पड़े हमने सब कुछ। तो या ए तो मैं कहूँ हूँ, अक जब मेरे धोरे रहणा उसने, तो मन्ने देख लेण दे, लुगाई ने परख होया करे इन चीजां की। अरे तो पाछे रह लिए तू, तन्ने के पाड़े है, आ तो जाण दे एक बार। और फिर म्हारे विचार ना मिले तो? और जब तू देख के आओगी उसके गैल ना मिले तो फिर उसने कड़े काटेगी? जिसने मैं देख के ल्याऊंगी ना, उस गेल मेरे मिल जाएंगे विचार। विचार आप मिलेंगे, इंसान बढ़िया होणा चाहिए, सोच अच्छी होणी चाहिए। स्याणा, तू तो समझता ए ना बात तू ने। मन्ने न्यू बता दे, चालणा है कि ना? ना मैं फाइनल करके आऊंगा, फिर मुंह ने सुजाई बैठी रहिए। मेरी कड़े चालण देओ हो आप? चालण की जगह मैं चलाऊंगा, बिना काम की बातां ने मारेगी तो किस तरह चालेंगी बता? तो मेरा भी तो बेटा है वो, मेरा भी किमे हक बणता होगा उस पे। मैं कोई गलत फैसला करके आऊंगा के? गलत बालक ने ल्याऊंगा के? तो बढ़िया खानदान सै, बढ़िया परिवार, इज्जत करण आले माणस सै। तन्ने धन दौलत चाहिए कि इज्जतदार माणस चाहिए, न्यू बताओ ने। हाँ, माँ कोनी बेचारी के भाई, या एक कमी सै। बाकी उसका बाबू एक नंबर का आदमी, गाम में दाऊं सब बूझणिये। माँ ना है ना, या ही सबसे बड्डी कमी है। बिना दाब का भी बालक कोई बालक हो है ना, उन्हें काम का लखण पावे, सारी उम्र उन्हें सिखाण में ही जाएगी मेरी तो फिर। अरे तो फिर के हो जाएगा, किसे बालक ने किमे ना हो, उस ताईं सिखा भी दे, आवड़ दे भी दे, तू बैठी बैठी बता के करेगी अड़े? तो न्यू बता, म्हारे छोरे में कमी के है? अरे तो कमी कोनी, ब्याहण जावांगे, ये बालक तो देखणा पड़ेगा ना। तू तेरी जिद पड़ रही है, मैं न्यू कहूँ मेरे ला जो बालक देख राख्या वो लियावां। स्याणा, तू तो करे है ओळी बात। जे मेरा छोरा लाखां में एक है, तो बहू भी उसके जोड़े की ए ल्याऊंगी। तो जोड़े की तो ल्याओगी, एक बार चाल के देखे तो गी, ना समझ में आओ तो मेरे ताईं बताइए, फिर किमे और सोचांगे। तू पहले ना नुकर करण लाग रही है, दिमाग खराब तो तू चालण तै पहले कर दे है, बता। फिर जाए का के फायदा है, जे मेरे पसंद नहीं आणी, मैं न्यू कहूँ मन्ने देख राखी छोरी। तो चाल पड़े, किमे घस जाएगा के तेरा? उल्टे आ जाएंगे, ना पसंद आएगी तो बस ही। इब न्यू बता, चालणा है के? चालो। चल फिर आगे। चालण दो हो आप, सारी अपनी चलाणी। साइड दे हो ले तैयारी, घणा टाइम ना लाइए तू, पहले ही लेट हो रहे हैं। और जी, ठीक ठाक पहुंच गए? बस जी, भगवान की दया तै सब ठीक ठाक और पहुंच भी ठीक ठाक गए आराम तै। चलो बढ़िया है जी, बढ़िया। देखो जी, लड़की है इकलौती, माँ गुजर गई थी, बड़े लाड प्यार तै पाली है। हाँ, वो भी। और जो कुछ सब आप आगे है, वो आप अपने देख लीजिए। ना जी, हमने तो के देखणा है, म्हारा तो बालक पसंद आणा चाहिए, बाकी हमने लेण देण कुछ करणा है कोन्या, हैं? ठीक है जी, बाकी छोरी ने बुला दे, हाँ, और आपने देख लिया। बाकी काम धाम तो सारा काम धाम बहुत बढ़िया है जी, एक एक घर का लेकर डांगर ढोर का कुछ भी करा लियो, कत्ती कत्ती जो है ना हर एक चीज में काट के जा रही है उसकी माँ। चलो कोई बात, थोड़ा बहुत कमी बेसी होगी तो उड़े सीख जाएगी, बालक सै। न्यू है, अगर जो घर बार घर का कुछ पीहर का कुछ और होगा। अच्छा, पढ़ाई जारी है, छोड़ दी जी? पढ़ाई जी +2 करके छोड़ दी। इब आगे पढ़ाई गई कोना, घर का काम है, एकला आदमी के के करे। इब बातां में ही लागे रहोगे के? एक आधी बात छोरी पे भी बूझ लियो, उसने बुला ल्यो। बेटे ने बुला दो जी। हाँ, बुला दे। आइए बे सविता, बाहर आजा, आजा, पानी लिया। नमस्ते। नमस्ते बेटी, नमस्ते। देख ले। बूझ लो जी, तुम अपना बूझना हो। बूझ ले, किमे बूझना हो तो। बेटी, घर का सारा काम आवे है, रोटी पानी सब किमे कर ले है? जी, घर का तो मैं सारा काम कर ल्यूँ। तो तड़के बखते उठणा पड़ेगा। जी। देखो जी, बात है इसी, म्हारा है खेती बाड़ी का काम, तो आगे तो मैं देखो इसने पढ़ाऊँ कोना, इसने करणा है घर का अर डांगर ढोर का काम। चलो ठीक है, जो तो आपकी मर्जी है। हमने तो घर परिवार अच्छा चाहिए जी, आप जैसे अच्छे आदमी चाहिए। वो आपका काम, आगे पढ़ाओगे ना पढ़ाओगे, आपकी या चिंता तो जी आप बिल्कुल छोड़ द्यो। बेटी तो आराम तै रहोगी। इब यो म्हारा ए बाळक हो गया, हमने भी तो चिंता रहोगी। अर इसकी बातां बुरा ना मानियो। ना, ना, ना। या थोड़ी ही मुंह पर कह दे सै, गरम स्वभाव की है। हो जाएगी जी, मिलजुल के हो जाएगी, बाळक सै आपणा, मोल ही गई। इसमें स्वभाव वाली के बात है? जो बात है पहले खोलणी चाहिए, पाछे रोळे ना होवे। अरे तो कोई ना, फिर इतनी गरम क्यों होवे सै? मन्ने कोई गलत बात थोड़े कही सै। ठीक सै तो जी, फिर यो रिश्ता हम फाइनल समझां? हाँ, ठीक है जी, म्हारी ओर तै फाइनल है। और आपकी जो है ना मर्जी है, रजिस्ट्री कढ़वा के हम उसे टाइम तैयार हैं। हाँ, पंडित जी तै बूझ के शुभ मुहूर्त कढ़वा कर म्हारे ताईं बेरा कर दियो। ठीक है जी, ठीक है। फिर आपणे शादी कर लेंगे। चलें? चलो। स्वीटी, ए स्वीटी। भाभी। हाँ, कड़े गई तेरी माँ? मेरी माँ का बेरा ना अर बाबू का बेरा ना, मेरे तो बता के ना गए। भाई, तेरे माँ अर तेरा बाबू, इनमें ईब जवानी फूटी सै, बुढ़ापा में गिरकांदे हांडी जा हैं। ओस कै शॉपिंग करण खातर जा रहे हो। ले, तू लासी घाल दे। लासी तो ना घाल सकूं। क्यों कोनी घाल सके? देख क्यूकर नाट्या है। तन्ने तो के बेरा इनकी प्रॉपर्टी नाम करवा लियो। शर्म ना आंदी के? बड्डी हूँ मैं तेरे तै। तो घी ना काढ़ राख्या, रही लाग रही, बता। तो पूरी बात बोल्या करे। तेरी माँ तो नू कह थी, अक लासी तैयार धरी है, आ जाइए, ले जाइए। तो सुबह सुबह लिकड़ गए अर बोली भाई घर डमाल लिए, बता, मेरा भरोसा छोड़ के चले जा हैं। इसा ही तो तू, अर इसी तेरी माँ। मैं तो नू कहूँ, ब्याह करवा ले, या तो टिकदी ना घर में, कम तै कम बहू तो पावेगी आड़े। फिर तो करवा दे ना भाभी, को छोटी भाण हो तेरी। हाँ, करवा दे ना भाभी, छोटी भाण हो तो तेरी। वाह जी वाह, मेरी भाण के कुरड़ी पे बैठी सै। आड़े मैं जमा भी ना आने दूँ इस घर में। और मेरी तो कोई रिश्तेदारी भी आओगी ना, our new कहेगी इस घर में ब्याहनी, तो भी कोनी करवाण दूँ। एक साल के भीतर भीतर नौकरी लाग जाऊंगा। नौकरी लाग जा, जब बात कर लिए। तेरी माँ चंडाली नै सुथरी ढाल जाणू हूँ, या गाम में लुगाइयां नै कोनी टिकण देंदी, और आड़े किसे नै बड़ लेण देगी? मतलब है ना, वो बहू नै तो जमा भी सीळा पाणी कोनी पीण दे या। बहू नै तो हाथां पर रखूंगा, नौकरी लागूंगा ना, साथ लेके जाऊंगा। तो कोई बात ना, मैं के नाटू हूँ, पहला नौकरी लाग जा, उड़ै घर देख ले कोई, फिर ले जाइए, मैं खुद ही ब्याह दूंगी। नौकरी लग गया बाद फिर तेरी के टिप्पस लगेगी, जब तू नू हांडै जणू भैंस के घाह हांडै है। हाँ, ऊपरे धरी सै, आधा गाम रांडा रह रहा है अपणा, छोरी ना मिलती। और जतरा यो घमंड सै, तो यो भी कर लिए पूरा, के दिक्कत सै? तो लासी तो आज तो मिला कोनी, तड़कै आ जाइए। तेरी इसी तीसी करा ली। अरे थारी लासी का चक्कर में हांडी जाऊंगी, ठा के डोलूं गाळां में को। असल तै तो जिसी माँ उसा ए बेटा, दोनों के दोनों नीत के माड़े। उन्हें लासी ना कुत्त्यां ती प्या देंगे, डांगरां ती घाल देंगे। के मजाल पर किसे का एक गिलास भी दे दे तो। ए क्यों जमाए, डूब के मरण आले कार हो रही है थारी तो। भाभी, लासी मांगण खातर आई थी अर घाल बैठी तू इल्जाम। थम सो इस लायक है, काल लासी लेण आई, तेरी माँ नै बोली मावस थी, हमने तो खीर बना ली रात नै, और कितने थमने गोजे खाए, इतना भी मन्ने बेरा सै। थम नू कह दो ना, भूखे सो नंगड़ करके, कि मैं देख तो राख्या कोनी, लासी के ऊपर भी नीत डिगाई राखै हैं माँ बेटा। तो घी ना काढ़ राख्या। खबरदार है, जब म्हारे घर कानी आज पाछा आ गया है तो मैं तो आड़े कॉफी बना बना के प्याऊं, और ये गिलास लासी घालण जोगे भी कोनी। दिमाग का दही कर दिया, के लासी लेण आई सै? रिश्ता करवावे तो किमे सोचूं है। छोड़, गाम का चक्कर मार के आऊं। अरे चांद, कित चाल्या? बस एक बार गाम में जाके आऊंगा। वो तन्ने तो बेरा ना आज के काम पाया रे भाई। यार को भाइयां धोरै बैठ लिया कर रे। भाई देख, इब स्याणे हो गए तो देखे घर का देख के चालना पड़े है। बैठने बुठने का टाइम जा लिया। स्याणा, इसा के करण लाग्या भाई? अरे सांझ नै होक्का पीण तो आ सके है। मन्ने सुना है तू तो तन्ने फैक्ट्री में भेज दिया। और? और फिर तन्ने छोड़ भी दी वा नौकरी। हाँ, जी ना लाग्या यार मेरा। जी तो यार बैठक में म्हारा भी ना लाग्या तेरे बिना। एक हफ्ता माँ की सूं, हमने बेरा क्यूकर काटे हैं, सब न्यू कहें राज कित है, राज भाई बड्डा आदमी हो गया, नौकरी करण लाग गया होगा। यार मेरा जी ना लागे जब तै कह रहा हूँ मैं, पर इब आड़े हूँ परमानेंट, कोई दिक्कत वाली बात कोनी। आ जा यार, मार ले यार गेड़ा यार। तो फिर इसी बात सै, सांझ नै है पार्टी, तेरे भाई का जन्मदिन है। अरे वाह, हैप्पी बर्थडे। यार मैं भूल गया यार। देख। मन्ने बेरा है भाई, कड़े कित याद रहे, अपने ख्यालां में रहे माणस भाई। ना ना, या बात ना भूले, पिछला बर्थडे तू भी भूल्या था मेरा। तो यार फिर मन्ने सॉरी बोल दी थी। तो इब मन्ने बोल दी। तो ऐसा बराबर है, मैं उलाहणा थोड़ी दूँ तने, बाकी मन्ने इसा लागे है अक तू जानबूझ के भूल्या है, याद तो तेरे था बेटे। अरे। याद था मेरे, मजाक करूँ था। न्यू बता, कौन सी क्वालिटी लिया होगा? बता के चाहिए? Black Bacardi. Black Bacardi? हरी बकार्डी ला, खाल तार दिया चाचा, बेरा पाट गया तो। अरे वो फ्रूट बियर चल जाएगी, बांस ना होगी। तू अपने चक्कर में मन्ने और लदवावैगा। अर वे नू कहेगा, सोकी ने बिगाड़ दिया राज। ना ना, तेरा नाम ना आण दूँ। आप आ जाएगा, तन्ने लेने की जरूरत कोन्या। भाई साहब, अपनी बैठक धोरे पड़ोसी से हैं, वो रमलू नहीं है, चाचा करी खास है, थारे तो खेत का पड़ोसी है, तन्ने तो बेरा होगा। मेरी बात सुन, अगर पार्टी करे ना तो बैठक में नहीं करेगा, बाहर चलेंगे होटल पे। तो बात बेटे ऐसी है, गुड़गांव अपने गांव से 24 किलोमीटर दूर है। सांझ नै 4 बजे तैयार पाइए। तैयार तो मैं हमेशा रहूँ, सही चाल। पर नू बता, शाम ने कै बजे उल्टा जाऊंगा? घर तो चाल्या नहीं, आण की तावळ होगी। अर कुछ नहीं बेरा भाई आण का, 12 बजे तक केक कटेगा। भाई फिर तो लंबी परमिशन लेनी पड़ेगी। हैं? नू कर, ये तू थांबा लगा दे ठंडा प्या के। देख, क्यूकर जी लग रहा है। चल ने यार। आज तो सवेरे के भूखे मर गए, के मना खाया है, बना लेन के मैं। भूखे तो मरने ही थे, इसे नंगड़ा के जो जा रहा था, पहले ही नाटू थी मैं। अरे तो अगला खाण खातर थोड़े गए थे, छोरी देखण गए थे, छोरी देख आए, अपना घरां खावांगे। फिर आए माणस की। माँ, बाबू, कड़े जा रहे थे मैं? क्या जा रहे थे बेटा? ये तेरा बाप हंग लेके जा रहा था छोरी देखण। देख ले भाई। छोरी देखण? तेरे खातर एक छोरी देख के आए हाँ, ब्याह करांगे इब तेरा, अक न्यू हांडेगा पूरी उम्र। बेटा देख, मेरे तो पसंद है कोन्या। ये तेरा बाप ने बेरा ना के दिख रहा है उनमें। भाई तेरी माँ का तो किम्मे पसंद कोन्या, किम्मे काम की कह ले, उस समय कमी काढे जाएगी। बाबू फोटो दिखा ना। अरे फोटो देख लिए, इतना तकाजा कर रहा है, आड़ै आओगी वहाँ। बिना माँ की बेटी है, मन्ने कह ली, बिना दाब का बालक बालक के हो है। तो माँ आपां ने माँ तै के लेना है, बहू जरूरी घर में, माँ तो तू रही। और के ठीक कह छोरा, अरे भी स्वभाव ना बदल ले, कोई शुभ काम हो ना उसने होण दिया अर माथा में तोड़ी ना गेरया कर। मेरी मर्जी के खिलाफ कोई काम होगा ना तो त्योड़ी न्यू ए पड़ेंगी। अरे तेरी मर्जी के खिलाफ कित होया है? तने गेली लेके गया हूँ बता, तेरे ने छोरी दिखा दी, इब भी तने नुकस काढे है। गेली जाण तै के हो है, बात तो कोनी मानता। देखिए श्याणा, मन्ने इसी सुथरी छोरी देख रखी है और इसा बढ़िया घर है, इतना दहेज लेके आओगी। घणी शकल सूरत पर ना जाया करें। आदमी में गुण होने चाहिए, बढ़िया संस्कार होने चाहिए, खानदान बढ़िया होना चाहिए। बता। ए मेरी माँ, दहेज आली है ना, थाना में खड़ी पाओगी। तड़के केस कर देगी, फिर हांडे जाए थाना कोर्टां के चक्कर काटती। थारी तो बाबू बेटा की याए सोच रहेगी। तू इस घर में शांति रह लेण दे, इस छोरे का घर बस लेण दे, मन्ने इसकी चिंता हो रही है। एक काम। एक दो साल में ना ब्याह है ना, फिर इसकी कोई तिथ भी ना बूझेगा। क्यों ना बूझेगा? के कमी है मेरे छोरे में? देखिए के सुथरा रहा। अरे वो गाम में लंगार का लंगार हांडै है सुथरे छोरियां का, ब्याह गया आज तक कोई? तम ना ऊपर आण दो मेरी बातां ने, मैं भी इस घर की भलाई के बारे में कहूँ हूँ। इब अगलां तो हाँ कर आए हाँ, बहस करण का कोई फायदा ना है, बहस। माँ, सारी बातां छोड़, सुबह का भूखा हांडण लाग रहा हूँ, रोटी टुक्का बना दे। बनाऊँ हूँ, तमने तो अपनी मर्जी चलानी है, मेरी ना सुना एक भी। देख ले भाई, तेरी माँ तो न्यू बिरची है। न्यू बता ना बाबू, मुहूर्त मारत कब का कढवाया है? अरे आगले कढवावेंगे मुहूर्त, लड़का आला कोनी कढवाया करे, बेबुद्धि के। अच्छा, तो मन्ने के बेरा, मेरा बार बार ब्याह होड़ा है। अरे तो बेरा पाट जाएगा, तसल्ली रखेगा जब तो। हम बैठे, हम आप कर देंगे, तो क्यों भड़क ले रहा है? वो मैंने कहूँ था, वो शाम ने मन्ने जाना किते, सोकी का जन्मदिन सै। तो भाई सारी हाण घर तै बाहर रह है, कदे सोकी का जन्मदिन सै, कदे रोहित का जन्मदिन सै, कदे किसी का ब्याह सै, घरां भी डट जाया करे एक आध दिन। बाबू ना जाऊंगा ने तो नाराज हो जाएगा वो। हाँ, तो दुनिया ने खुश राख बस, माँ बाबू नाराज हो जाए उनकी तने कोई सोच कोन्या। तो न्यू बता दे बाबू, जाणा सै कि ना जाणा? अरे चल्या जाइए, क्यों मेरा खून पीवै सै बे? अर टेम तै आ जाइए सांझ नै। बाबू, टेम तै ना आ जा, 12 बजे तो केक कटेगा रात नै। ठीक सै, तो लेट हो जा तो उड़ै ही डट जाइए, तड़कै आ जाइए। ठीक सै, कदे रात नै भाज्जै पड़ता उठता। ठीक सै तो। हाँ। गोर घड़ी ए गोर घड़ी, सासू छोटी बहू बड़ी। गोर घड़ी ए गोर घड़ी, सासू छोटी बहू बड़ी। इतने सासू पाणी नै जाए, इतने बहू गिंदोड़ा खाए। इतने सासू पाणी नै जाए, इतने बहू गिंदोड़ा खाए। बहू तो गोर घड़ी। ए भाभी, आओ ना, तारो बहू नै। मन्नै ही तारणी है। खोल दे ना। खोल दे ना भाई सौकी। अच्छा चाचा, कती ए फद्दू मान गए सौकी नै तो। बहू ल्याए हो अर फ्री में तारोगे। 1100 रुपये दे, उठण दे, मड़ाका मार माथा में। अरे मिल जाएंगे तन्नै 1100 रुपये, बहू नै तार दे भाई। तेरी पार्टी बाकी है, वा भी तो करणी है। चाचा, पार्टी के नाम पर तो मैं ये खिड़की तार के धर दूंगा, ले। खोल दे। देख, नाली में से। मेरी सासू रोज लड़ै सै रे, तू आइए सुबह सिंह आई। ए स्वीटी, हे बेबे, माफ करिए, बेरा पाट दी, मैं तो भाजी भाजी आई हूँ। लागी होगी फुर्सत। तेरे ती 10 दिन पहले न्यू बता दी थी, अक बहू लेण जावेंगे अर घरां रहणा है तन्नै। फेर भी देख ले, टाइम पे भी नी आई, सारा देश आ रहा था। बेबे, कसूर मेरा कोनी, जब तो तू न्यू बोली 10 बजे ती सारा काम हो लेगा, इब तू 12 बजे बजाओगी तो न्यू बता, और डांगर के मेरे हाड्डां नै खावैंगी। मन्नै सोची घास की रोटी ले आऊं भाज के नै, आई इतणे, बोल्या बहू आ ली, सारा काम हो लिया। तन्नै इसा के तगाजा था बहन, मेरी बाट कोनी देख सकै थी? ये टाइम तो 10 बजे का ए था, फेर इन कामां में टाइम लाग जा, हो जा वार सवेर। फेर तन्नै इसा के तगाजा था? सांझ नै ल्या अर घास की रोटी, बैरण तेरी बाट में मैं बहू नै घाम में खड़ी राखूं। ये ठीक कह है बेबे, सारी गलती तो मेरी ही है। बाकी चल, काम सुथरी ढाल निपट गया ना? बढ़िया निपट गया बे सारा। फेर इब न्यू बता, बहू का मुंह देखण देगी, कोनी देखण दे? तेरा ए तेरा थोबड़ा देखी जाऊं बैरणे। दिखाऊंगी क्यों ना, या भी किम बात होई ले। सविता, ए आइए एक बार। ए बेबे, मैं तो पैसे भी ना ले आई, मुंह दिखाई मैं तो नांदी भाजी आई। कोई बात ना, या तेरी चाची है, पां छू ले। साईं जी हो, भाई जी हो, थारी जोड़ी बणाई राखै, थारी कमाई में बरकत हो, अर भगवान सदा खुश राखै, अर साल भीतर म्हारे गोदी में पोता खिला दे बस। बहू तो सुथरी है, बटवा सी ल्याई है। जा, चाय बणा ले तेरी चाची खातर। बहू तो सुथरी है, फेर आज रसोई का क्यों समूह है? तड़कै करवा लिए बैरणे। क्या सुथरी है? एकली सुथरी नै के चाटांगे? ल्या तो किमे भी ना रही, कती खाली हाथ आ रही है। बाप नै न्यू भी ना होई, अक एक संदूक तो दे दे। बेबे, के जमा ए धरती में टिक रही है? धरती में हाथ टिक रहे बेबे, पांच सूटां में घाल रखी है कती। डूबण की ए कार सै। ए फेर चल छोड़, तेरा तो सूट ल्याई होगी बढ़िया सा। हाँ, या ल्यावैगी जब मैं सूट पहरूंगी। बावली, इसे पत्थर चिकने हों तो कुत्ते ना चाट ज्यां। नहीं, फेर भी कम तै कम हाथ का उत्तर तो देणा चाहिए। ए इनकै और तो कोई सै कोनी बरतणिया, फेर गलती इसकी भी कोनी बेबे। आदमी आदमी सै, के बेरा के लेणा हो है, के देणा हो सै। म्हारै तै बेबे राज का बाबू कोनी मानता, मैं नाटी थी इस रिश्ते नै। मैं जमा राजी नी थी। मन्नै एक इसी सुथरी छोरी देख राखी थी, अर धन का घर ठाडा ठोक दे रे, पर मेरी किसे नै सुणाई नी करी। ए बेबे, कोई बात नहीं, परमात्मा नै देख तेरा भतेरा दे राख्या, ठाडा ढुंड भरया है तेरा, क्यां की कमी है? अर तन्नै तो धर्म और होगा, ए बिना भाइयां की, बिना माँ की लेके आई है, सारा गाम में रुक्का चाल रहा है तेरा। इब तो पहला न्यू कहे, बहुत भला काम करया इसने तो। ए इसी भलाई नै के फूकूं, लुगाई दो दिन बात करेंगी, फेर भूल जाएंगी, फेर वह न्यू कह देंगी अक इसके बहू किम्मे ना ला री। तू ए ला ले, तेरे छोरे की बहू काल नै धन ले आई ना, तो ये बात तू ए कह देगी मन्नै तो। ए बेबे, देख, मैं ब्याह ले आई थी, जब मैं खूब लेके आई थी, तो सीधी सी बात है, बहू लेके आऊंगी तो आगली बरतेगी। ए फेर या ए तो बात सै, एक तो बेटा था मेरा, न्यू सोचूं थी सारे रंग चा करूंगी, पर इसके बाप नै सारे पै पाणी फेर दिया। ए तो न्यू कहेगी, वो तो तेरा लोग काम का ना सै, सच्ची बताऊं तो। के करूं बे, मेरी तो एक नहीं सुणाई करता वो। ए बेबे, या तो है ही, बाकी तेरा लोग काम का कोनी। परसों रामफल कोनी के, ओड़ै खड़े खड़े बात करें थे, वो न्यू बोल्या, मेरी लुगाई कह्या की कोनी। अरे जेठ जी नै बेरा के कहा उसतै? बोले, मैं तो मेरी लुगाई नै कती न्यू मुट्ठी में राखूं हूँ। और जब फालतू किमे बोलै है, बोले, एक खुसड़ काढ की और दो चार फटकार दे। लुगाई, लुगाई तो चूं भी कोनी पाड़ै। तेरी तो इसे झंडे गाड़ राखे हैं बेबे बाहर। या ए तो बात सै, सब किमे तो इनके कहे अनुसार करूँ हूँ, अर फेर भी बाहर बुराई करता हांडै। ए बेबे, तू तो कह मेरी भतेरी सै, पर तेरी तो उई आए कोनी। ठीक है। कित जा है तू? ए जाऊं के हूँ, वो खाली हाथ मुंह देख लिया, अच्छा कोनी होंदा। तड़कै तू भी किमे ना घालैगी, अर लुगाइयां मुंह न्यारी गांदी हांडैगी, मेरी बहू का खाली हाथ मुंह देखगी। पैसे ले आऊं मैं जाके तो घर तै। बैरण चा बणवा राखी, बहू चा बणाण जा रही। ए तो मैं के लंदन जाके आऊं, मैं या आई पैसे लेके? बता, तू इतना घलवा, आई मैं। आ देखे, लाडू और बिस्कुट और धरवा लिए। ठीक सै, तावली आइए, कदे सीली हो जा फेर। आई। आज उठै कोन्या के? रोज ठाणी पड़ै है। राम राम माँ। रहण दे इन छेछरां नै तो। तू टाइम पे उठ लिया कर, ओए बहुत सै, काम कर लिया कर। तो माँ, मन्नै आदत कोनी ना जल्दी उठण की। कोई ना, आगे तै ध्यान राखूंगी, टाइम तै उठ लिया करूंगी। हाँ, तू तो टाटा बिरला की औलाद है ना, अक वारी उठेगी। इसा तेरे बाप नै धन तै घर ना ठोक राख्या अक सारी मशीनां के खटके ऑन करूंगी, काम हो जाएगा। तो माँ, मन्नै कौन सी ये बात कह दी कि मेरे बाप नै घणा धन दे राख्या है? जिसा ब्योंत था उसा तो दे ही दिया। ना दे राख्या ना, तो तड़कै 4 बजे उठ के काम कै लाग जाया कर। ठीक है, काल तै 4 बजे उठ लिया करूंगी। मुंह देख किसा मासूम बणा रही है, जणू इतनी ए सूधी है। अपणे बाप के घर तू बड़ा काम करया करती। तो माँ, उड़ै तो मेरी माँ ना थी, थमनै तो बेरा है, और मैं ना करती तो और कौन करता? हाँ, यही तो बात है। आड़ै तन्नै मैं फ्री की नौकरानी दिख रही, अक मैं ना करूंगी तो बुढ़ी आप लागी रहेगी। कोई बात कोनी माँ, थमनै आज पाछै किसे काम का हाथ लाण की जरूरत कोनी, मैं आपे कर लिया करूंगी सारा। थमनै कती भी कहण का मौका ना दूं। और गलती होगी मेरे तै, आज मेरी वारी आँख खुली। तू के ना मौका दे, काम का हाथ मैं ही ना लाऊं, तू क्यां खातर ल्या रखी है? घर का काम भी ना करेगी तो के म्हारा सिर फोड़ेगी बे? सही ए बात है, बहू तो न्यूए ल्याया करै, घर का काम कर ले, कर लूंगी आगे तै। हाँ, तो अपणे आगे तै ना 4 बजे उठ के मन्नै चा मिल जाणी चाहिए और फेर अपणे घेर का सारा निपटाया कर। माँ, डांगरां का काम तो मेरे तै ना होवै, मन्नै तो कदे मेरे पीहर में भी ना करया। उस दिन तो तेरा बाप बड़ा न्यू करै था, मेरी छोरी नै न्यू भी आवै है और न्यू भी आवै है। इब कित गए वे काम? कर लूंगी, सीख लूंगी, ना होगा तो। सीखे जाइए, आड़ै सिखाण खातर रहे रे, हम रहे मास्टर, हम सिखावांगे तन्नै। खून पी लिया कि कुणसी घड़ी में ब्याह कर ल्याए थे बेरा ना। सुणो के? सुणो के? उठ लो नै, टाइम देखियो के हो गया। माँ पहला ही छो मारी है। सो जाण दे दो घड़ी और। उठ लो नै, फेर माँ मन्नै सुणावेगी। थमनै जाणा कोनी के काम पे? कड़ै खंदा होगी सुबह सुबह, किते ना जाणा मन्नै। तो किते ना जाणा तो उठ के नहा धो तो ल्यो, माँ के भी शांति सी पड़ जागी। बाकी थारे तै एक बात पूछूं? पूछ। होश में तो हो ल्यो, जबे तो पूछूंगी, नींद तो खुल भी ना रही थारी। बोल। माँ मेरे तै न्यू छो में क्यां तै बोले थी? मन्ने तो इब आई ने एक दो दिन होए इस घर में, अर इसी ढाल चिल्लावे थी, जणु तो बेरा नी कितने साल हो गए, अर मन्ने कितनी एक बड़ी गलती कर राखी है। माँ छो मारी थी क्यां तै? मन्ने के बेरा क्यां तै, इब नरी कह के गई है मेरे तै, सवेरे टाइम तै उठ लिया कर, काम कर लिया कर। अर अपनी जाण में तो मैं टाइम तै उठी थी, नू देखिए बस 6 तो बजे हैं, फिर भी नू कह गई, 4 बजे उठा कर, तेरे बाप ने इसा धन का घर ना भर राख्या। इसमें मेरी गलती है? अगर मेरे बाप ने मैं बड़े घर में ब्याहती तो मेरा बाप तो बेचारा दे ही देता, थारा ही बाबू तो नाट्या था दहेज लेने ने। देख, धन धुन का मन्ने बेरा कोनी, पर 4 बजे तो उठ के काम करना पड़ेगा। तो काम करती हाण तो मैं पहला भी ना रोई अर इब भी ना रोती। काम करण ने थोड़ी नाटू हूँ, पर बोलण का तरीका भी तो होणा चाहिए माँ ने। के बोली? तेरा कहण का मतलब यो है कि मेरी माँ ने बोलण का लखण कोनी? मेरे कहण का मतलब यो कोनी, तो बोल तो ढंग तै ले। तो 4 बजे उठणी कही होगी। देख सविता, ये तेरी बिल्कुल गलत बात सै। फिर तू कहेगी मेरी मेर ना लेवै, तू माँ की मेर लेवण लाग रहा है। मैं बताऊँ साफ साफ बात, जो माँ कहेगी ना, वो करना पड़ेगा। ठीक है, जो थमने भी मेरे में कमी लागे, तो मैं क्या कह सकूं? मैं कमी की बात ना कर रहा, तेरी कमी ना गिणा रहा मैं, पर काम तो करना पड़ेगा यार घर का। ठीक है। अर सुणे, मुंह फुला के ना बैठ जाइए, काम कर लिए। साला सुबह सुबह नींद हराम कर दी। अरे राज है, ओ राज है। हाँ। भाभी, कित गया राज? वे तो बाहर जा रहे हैं। बाहर कित गया, खेत में? नू तो ना बेरा, खेत में गए होंगे बाकी। अच्छा। के बात, कुछ काम था के? भाभी, काम था, जब तै आया हूँ मैं। एक बार गुड़गांव जाना था। अच्छा, फिर फोन फान कर लियो। और भाभी, फोन ने तो ना मिला, फोन मिल जाता तो सारी बात हो जाती, मन्ने घर आने की क्या जरूरत थी? कोई बात कोनी देवर, बैठ जा इतने, मैं तेरे खातर चा पानी ले आऊं, इतने आ जाएंगे वे। भाभी, चा चू तो रहण दे, मैं जूस पी के आया हूँ इब। अच्छा। हाँ ले आ जा, तो थोड़ी हाण आड़े बैठ जाऊंगा। अच्छा, फिर नू तो गुड़गांव के करण जाओगे, काम है के कुछ? हाँ, एक दोस्त ने गाड़ी ली है और वो हंगा कर रहा है कि भाई आना पड़ेगा। मैं देखांगे, फिर राज का फोन मिला नहीं, मैं घर आए पाओगा। चलो ठीक है, कोई बात नहीं। चाची राम राम। राम राम। तू अड़े के करण आ रहा है? मैं तो राज ने पूछण आया था चाची, भाभी न्यू बोली फिर आण ना हो रहा है, मखा आ जाएगा ले। राज तो बाहर जा रहा है, आ जाएगा जब मैं कह दूंगी, तन फेट लेगा। कित जा रहा चाची इसा? बता के कोन गया घरां भी, भूंडा बेगोल बालक है। काम है उसने कुछ, तो उड़े जा रहा है। कोई ना चाची, जब तड़के आं लाग रहा हूँ 2 घंटा उसकी बाट देखने, 5-10 मिनट और सही, आ जाएगा इतने। उसने के बेरा कितना टाइम लाग जा, मैं तेरे धोरे घाल दूंगी। ठीक सै चाची, आ जान तो याद करके कह दिए फिर। तन शर्म आई? शर्म आई के? गाम का छोरा धोरे अर तू उसकी गेल खाट पे बैठी, हैं? जब देख खाई के तने म्हारी। तो माँ, इसमें मेरी क्या गलती है? ना, तू के कोई गलती करे है? सारी गलती तो मैं करूँ हूँ। जै इब गाम का कोई देख ले रे, तो के झंडे बंध र म्हारी इज्जत के? माँ, देवर ए तो लागे, जेठ लागता हो तो ना भी बैठूं अर धोरे। फिर खाट पे क्यों बैठी थी? देवर लागे था, उके गोड्डे में बैठ जा रे। माँ, किसी बात करण लाग रहे हो? थमने तो मेरे तै सुनाण के बहाने चाहिए बस। नू तो देख लो, बोलण के लाग रहे हो। बोलण के झूठी लाग रही हूँ? अपनी आँख्यां तै देखा है सब किमे। माँ, थारे गलतफहमी हो रही है कुछ, अर मन्ने तो इसी कुछ बात भी ना करी। नुए पूछूं थी, गुड़गांव के करण जाओगे? अच्छा, आंख्यां देखी भी गलतफहमी होगी। भीतर मर ले, ना एक आधा और खागी रैपटा। बता, ऊं तो इतनी सूधी बनी रहेगी और उकी जड़ में बैठी है जच्ची चाली। के वेदन हुई? हेलो। हेलो। के करा था? नाचूं था, के हो गया? तो कितने फोन कर लिए तने, मेरे फोन ना दिखते? तो फोन पड़ा रहे है, इब देख लिया, के हो गया ना बता। कुछ ना, मैं तो तेरे तै नुए कहूँ, अक मन्ने आड़े तै ले चाल, मैं तो दुखी हो ली बाड़े। हैं? के कही? ले चाल? कित ले चालूं? क्यों, लेके क्यों ना चालेगा? ब्याह कोनी करना? तेरा दिमाग खराब हो रहा है के? लेके चाल, ब्याह कोनी करणा। मेरा तो दिमाग ठीक है, मन्ने इसा लागे तेरा दिमाग खराब हो रहा है। हाँ, तो मेरा सारी हाण ए रहवे है। तू कहणा के चाहवे है? अरे तू के कहणा चाहवे है? ब्याह कर ले, या कोई बात हुई? म्हारे घर के राजी होवे है? अच्छा, ये बड़ा तन्ने लागे अक तेरे घर के राजी ना होवे, इस बात ने भूल गया तू? अक मैं प्रेग्नेंट हूँ, वो भी तेरे बालक की। हैं? मेरी बात सुणे, ये लोगां के पाप पालने मन्ने ओट कोनी राखे। आई बात समझ में? ये मेरा किसका बालक है? पहले तेरे बालक की माँ बनने वाली हूँ मैं। तू किसी बात करण लाग रहा है? अर मेरे बालक ने तू पाप कहवे है? तो सही कहूँ हूँ। तू सुन। मेरी बात सुन, चल तेरी तो मान ली मन्ने कि यो बालक मेरा है, पर म्हारे घर के उन्हें कौन कहेगा, कौन समझावेगा उन्हें? ना तो वो माने। तू समझावेगा, और कौन समझावेगा? मैं तन्ने समझाऊं, मेरी बात सुन। आज तू मेरे धोरे फोन कर दिया, आगे तै मेरे धोरे फोन ना कर दिए। आगी बात समझ? काट फोन ने। मेरी बात तो सुन। हेलो। राज तै बतानी पड़ेगी, उसके आप अक्ल लाग जाएगी, फिर मेरा ही पैंडा छुटेगा। अरे बेशरम, हैं? तन्ने शर्म नहीं आई तन्ने, हैं? मन्ने क्या कर दिया? तन्ने क्या कर दिया? क्या हो गया? इब के कर दिया इसने? करे के थी, इस धोरे बूझ ले। बचपन का यार था सोकी मेरा, उसके गेल्या काला मुंह करवाती हांडे है, और तो और यो पाप भी उसका लिए हांडे है। और तू उस दिन नू कह थी, माँ, इसी कोई बात कोनी। शर्म आई तन्ने? म्हारा काला मुंह करवाती है। हाँ? मैं तो पहले ही नाट्या करती, अच्छा किसे काम की ना है। देख ले के झंडे बंधवा दिए इबे। माँ, मेरा गुस्सा सौ तै पार जा दिया, जितने। और मार इसके, नू ना माने या। ठीक है माँ तू, या नू ना माने। कविता, राज, के करो रे? सुनीता, सुनीता बेटी, सुनीता। सविता, सविता। सविता। क्यों करया है तन्ने? तू क्यों करया है थमने इसा? के ले रखा था इसने तेरा? जिस दिन तै आई तू इसकी गैल दबा री है, और तू, अरे तेरे पर शर्म आवे सै? बुजदिल सै तू बुजदिल। तन्ने सात जन्म खातर इस ताईं वचन निभाण के वादे कर राखे थे, अर तू, माफ कोनी करूं थमने। थमने इस जुर्म की सजा जरूर दिवाऊंगा। कदे न्यू जाणो बच जावांगे, छोड़ूं कोन्या थमने। काम इसा घिनौना करया है ना, माफी के लायक कोनी हो। माफी के लायक तो या भी कोनी, गैर चालै थी या, और मेरे 1% पछतावा कोनी कि मन्ने या मार दी। इसने तो गलती करी थी, लेकिन तन्ने इस गलती की सजा देने का के हक सै? उसमें इस मासूम की के गलती थी? उसका के कसूर था? और तू, तू एक लुगाई होके और लुगाई के साथ इतना अत्याचार, शर्म आवे सै कि तू मेरी पत्नी है? श्याणा, म्हारी बात तो सुणो। जिसने आप मासूम कहो ना, वो भी एक पाप था, वो म्हारा खून ना था। चाहे कुछ भी हो, पर थमने क्या अधिकार है इस ताईं इतनी बड़ी सजा देण का? मैं छोड़ूं कोनी, पुलिस ने बुलाऊंगा। बाबू, पुलिस? हाँ। श्याणा, बात तो सुण। मेरे आगे घणे ढोंग करण की जरूरत कोन्या। बाबू। थमने जेल में भेजूंगा। श्याणा, श्याणा, बात सुण। खबरदार है, मेरा हाथ लगाया तो किसे ने। खूनी हो थम, खूनी। बाबू, किमे हादसा बता देंगा। हेलो, हाँ थानेदार साहब, नरेड़ा तै बोलूँ हूँ मैं, कृष्ण। एक बार घरां आ जाओ पुलिस ने लेके। म्हारे घरां कातिल हैं और इनने एक जीव का कत्ल करया है। हाँ जी। श्याणा, माफ कर दे। इब आ जा पुलिस। बाबू। थारी जगह सलाखां के पीछे है। इस घर में रहण का थारा कोई अधिकार कोन्या। क्योंकि इस घर में कातिलां नै मैं कोनी राखूं। बाबू, अपना परिवार उजड़ जाएगा। मेरा कोई परिवार कोन्या। जब थमने या अपनी नहीं मानी, तो मन्ने के अपना मानोगे रे? या बाबू अपने मन्ने मार द्योगे कदे न कदे।